अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SS Films Motihari. म्यूजिक बाय सौरभ ऐश्वर्या। भैया के छेका एगो लड़की रहे परी के लेखा। कालू गइल रमी भैया के छेका एगो लड़की रहे परी के लेखा। याद कता न कहीं सब बात सही, ओकरा ना बोलनी अखिए से ना भी के। बाड़ी एगो बहिन जवान हमरा भाभी के, बाड़ी एगो बहिन कुंवर हमरा भाभी के। बाड़ी एगो बहिन जवान हमरा भाभी के, बाड़ी एगो बहिन कुंवर हमरा भाभी के। म्यूजिक बाय सौरभ ऐश्वर्या। बाड़ी एगो बहिन जवान हमरा भाभी के, बाड़ी एगो बहिन कुंवर हमरा भाभी के। हम पागल रही रात भर जागल बा, जब से मिलवले नजरिया नु हो। तनी सा हंसली त दिलवा में बसली, उछलली त लचकल कमरिया नु हो। बाड़ी एगो बहिन जवान हमरा भाभी के, बनी हम पागल रही रात भजागल जब से मिलले नजरिया हो। तनी साहु हंसली त दिलवा में बसली, जब चलली त लचकल कमरिया हो। जब चलली त लचकल कमरिया हो। फोटो खींच लेनी अपना आई फोन में, हम तो बैठा रही चुपके से कोन में। फोटो खींच लेनी अपना आई फोन में, हम तो बैठा रही चिपके से कोन में। याद कता न कहीं सब बात बा सही, उ तो हंसत रहली ओढ़नी मुँह में दाबी के। बाड़ी एगो बहिन जवान हमरा भाभी के, बाड़ी एगो बहिन कुंवर हमरा भाभी के। बाड़ी एगो बहिन जवान हमरा भाभी के, बाड़ी एगो बहिन कुंवर हमरा भाभी के। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। बाड़ी एगो बहिन जवान हमरा भाभी के, बाड़ी एगो बहिन कुंवर हमरा भाभी के। बाड़ी एगो बहिन कुंवर हमरा भाभी के। टाइगर सुजीत उपेंद्र पिया कर गइल रहले संग में सुनीलवा विकास। भौजी के साथे बहिन उनकर आइल, सब देखलस त कहलस बा बहुते झकास। बाड़ी एगो बहिन जवान हमरा भाभी के, रतन रतने सखी सनया सुधीर गोइल रहल संग में डीजे पराकाश। हो भौजी के साथ बहिन उनकर आइल, सब देखलस त कहलस बा बहुते झकास, बहुते झकास। हाँ बाते कह देनी फैशन फिरोज के, मन करत रहे नंबर लिखोज के। बात कह देनी अर्जुन फिरोज के, मन करत रहे नंबर लिखो जके। कहे सौरभ ये सब नहीं देख मन भर, न तो मरतौ दिल में ताला बिना चाबी के। बाड़ी एगो बहिन जवान हमरा भाभी के, बाड़ी